अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातहू। मैं थारा भाई राणा मोहम्मद रमज़ान राजपूत, ज़िला सांगड़ का रांगड़, राणा रमज़ान एसकेआर। इस वक्त हम मौजूद हैं शहदादपुर ता हाला रोड पर। यो जो आप देख रहे हो, केले का बाग है और भैंसों का बाड़ा है। यो मोहतरम जनाब राणा शाहिद अली खां रांगड़ राजपूत, इसका बाड़ा है और यो पीछा ज़मीन है इनकी, यो केले का बाग है। तो यो भाई खड़ा इसका, तो इनका वालिद साहब, कितने भाई, तो सब की मुश्तरका ज़मीन है, मुश्तरका बाड़ा है। तो इनका गाम है गोंदर, गोत है चौहान। और सब तै बड़ी बात, यो खाट देख लो, यो खाट सही बड़ी बेहतरीन। और चौक मा, मैदान मा इननै सजा रखी। यो मेन रोड है, यो मेन रोड है जो कि यो उरा ता जा रहा है हाला। तो ये मेन रोड पर इनकी ज़मीन है, केले का बाग है, वह दूर दूर तक वह बाग नज़र आ रहा केले का। ट्यूबवैल भी है उरा, और ये भैंसों का बाड़ा है इनका। बाड़े के पीछे हुआ जो ज़मीन है, केला खड़ा हुआ, इनकी है। और यो जो ज़मीन अपनी बोली के, हरियाणवी बोली के मलक हैं, या मलकों की है। और जनाब, या इनकी मेन रोड पर यह रोड है जो कि शहदादपुर जा रहा है। और शहदादपुर उरा तो थोड़ी ही दूर है, कोई 1 किलोमीटर भी कोनी। फिलहाल यो शहदादपुर में ही है। तो शहदादपुर का मजाफात है यो, यो रोड है मेन। मोहतरम जनाब राणा शाहिद अली खां रांगड़ राजपूत। तो यो मेन रोड पर यो वैन जा रही शहदादपुर। और इस तै आगे हम गए थे राणामल। और सब तै बड़ी बात, यो खाट देख लो, बहुत बड़ी खाट है। 5-6 बजे यानी थोड़ी छां हो जा और धूप ख़त्म हो जा, तो उरा बैठा ये कुर्सी बिछा का, ओके ला का, तो यो खाट है। खाट बड़ी महंगी बनवाई इननै, भले इस पर 20-25 जने बैठ जा। तो यो राणा शाहिद अली खां रांगड़ राजपूत, गोत चौहान अग्निवंशी, गाम गोंदर। तो इनकी 22-25 एकड़ ज़मीन है उरा मेन रोड पर। ये बत्तख भी इनकी हैं जो आल लग रही, ये दरखत खड़े। और जनाब यो गेट है। अच्छा, ये बत्तख आ गई। बत्तख कितने का? 11 बत्तख हैं। देसी देख बिना ब्रेक, लाइक शेयर पा गुंठा टेक। नाम देसी, काम देसी, प्रोग्राम देसी। और धूम मा, सर्दी मा, गर्मी मा, जड़ा कड़ा जावां। और अपने जो लोग हैं मुख्तलिफ गामों के, गोतों के, रांगड़ राजपूत, कायमखानी राजपूत, खानजादा राजपूत, मेव राजपूत, बंधानी राजपूत, अपनी बोली के जाट, गुज्जर, डोगर, अराई, कंबो, मलक, अब्बासी, शेख, कुरैशी, मुगल, मुख्तलिफ बिरादरी जो 40 के करीब हाँ, मोटा भी जावां। फिर जनाब सिंधी, पंजाबी, सराइकी, उर्दू, किसी जुबान मा राजपूत, गैर राजपूत, ओठा भी जावां। पर हमारी कोशिश हो हम अपनी देसी बोली मा बात करां। तो यो जनाब इनका बाड़ा है। तो भाई, क्या हाल है तेरे? भाई खैर ठीक ठाक, अल्लाह का। के नाम है तेरा? इल्तिजा हुसैन। है जी? इल्तिजा हुसैन। राणा इल्तिजा हुसैन, रांगड़ राजपूत। कितने भाई हो आप? आठ। आठ भाई हो। और आपके वालिद साहब का नाम? मोहम्मद यासीन। मोहम्मद यासीन। शाहिद आपका बड़ा भाई है? चाचा हमारा। शाहिद आपका चाचा है? हाँ। अच्छा, जो शाहिद है, वो कितने भाई? वहाँ तीन भाई हैं। उनका नाम के है तीनों के? राणा जावेद मरहूम, हाँ। राणा शाहिद, राणा खालिद। राणा? जावेद मरहूम। हाँ। राणा शाहिद, राणा खालिद। खालिक? खालिद, खालिद। खालिद, अच्छा। हाँ। तो राणा शाहिद के वालिद का नाम? मोहम्मद रफीक। मोहम्मद रफीक, माशाअल्लाह। और आप हो आठ भाई? हम आठ भाई। तो यो बाड़ा भैंसों का, कितनक भैंस हाँ? भाई, भैंस हाँ छः। छः भैंस हाँ। गां? एक गाय। एक गां। अपनी जमीन पर बना रखा मेन रोड पर है, माशाअल्लाह, बहुत ही बेहतरीन। बड़ा दिल खुश होया मेन रोड पर। तो ये केले चारों कानी थारे खड़े हैं? हाँ, हमारे। और ट्यूबवैल भी है थारा? ट्यूबवैल लग रहा, परले कानी केले। हाँ ना, वो ट्यूबवैल भी म्हारे तै दिखाइए। चल। तो ट्यूबवैल भी दिखावां। तो यो गां है जी, देसी गां, नाम देसी, काम देसी, प्रोग्राम देसी, चैनल देसी, मैं देसी, थम देसी, और म्हारा तरीका जो बात करण का भी देसी अपणी बोली में, और यो गां भी देसी है जी। गां की बड़ी खिदमत कर रहा है यो छोरा। रांगड़ राजपूत, गोत है इसकी चौहान, अग्निवंशी। तो यो गां खड़ी, गां दूध भी देवै है भाई। वह इसकी कटड़ा, कटड़ी, झोटा, झोटी, बछड़ा, बछड़ी, गां है जी, सारे। उरा मुर्गे भी हैं इन पर, मुर्गे भी देसी, बत्तख भी देसी, बकरी भी देसी है। ये बकरी है, यो मुर्गा है, मुर्गा देख लो। और ये सूसे भी हैं, ये बकरी के बच्चे। वाह जी वाह, वाह जी वाह। ये बकरी के बच्चे, एक और दो, न्यू लागैं जणो सूसे हों। और बकरी भी महंगे आली है यो, हैं? बकरी भी महंगे आली है। कौन सी? बरी। हिरण की तरी हो, हैं? महंगी दिखां। वाह जी वाह, माशाल्लाह, माशाल्लाह। पाणी मीठा? पानी VIP पानी मीठा। अच्छा, अच्छा। ठंडा। पाणी ठंडा, मीठा पाणी, जमीन का मीठा और नहर का पाणी भी है, हैं जी? दोनों का। दोनों। वाह जी वाह, वाह जी वाह, माशाल्लाह। हैं? ये झोटी है, माशाल्लाह, माशाल्लाह। हैं? पहला बेर। माशाल्लाह, अल्लाह सेहत तंदुरुस्ती देवै, जिंदगी देवै, खैर बरकत देवै, बुरी नजर तै बचावै। अल्लाह खुश रखै। म्हारे थारे लोग चारों कानी बैठे हैं पूरे पाकिस्तान में, कड़ी कम, कड़ी ज्यादा, हर बिरादरी में। अच्छा, ये मलक अपने जिनकी जमीन बराबर में थारी लागै। हाँ, मलक तेली एक के बात है। अच्छा, ये अपनी बोली के हैं? नहीं। अच्छा। मारवाड़ी बोली बोले। मारवाड़ी, यानी राजस्थान नहीं? राजस्थान। एक के बात है, एक के बात। तो यो इसी करके तो मैं कहूँ, म्हारी बोली, थारी बोली, प्यारी बोली, सोहनी बोली, खड़ी बोली, खरी बोली, नर्दक, खादर, बांगर, बागड़, मेवाती, मारवाड़ी, राजस्थानी, ढाटकी, चोलिस्तानी, रेगिस्तानी, पहाड़ी, गोजरी, हरियाणवी, एक के बोली मुख्तलिफ लहजों में। और इस बोली में 40 के करीब बिरादरी, ज्यादा ही हो सकै, और 8 करोड़ आबादी पूरे पाकिस्तान में। तो यो पाणी भी उरा बेहतरीन है, ये उरा भैंस है, या इनका बाड़ा है जो हमने दिखाया। और जनाब यो डेरा इनका, और खाट भी थारे तै दिखाई, और मेन रोड है यो। बिलाल, चल आजा, आजा भाई, आजा, हमने ट्यूबवैल दिखा दे, गर्मी हो रही सख्त। ए, यो केला इनका देख लो भाई, यो। ए, यो खड़ा केला, 25 एकड़ है जमीन इनकी, मेन रोड पर, और जमीन भी महंगे आली है, पूरा 1-1.5 करोड़ की है 1 एकड़। गोत था चौहान, गाम था गोंदर, जिला करनाल में, और यो मेन रोड है, मेन रोड, जो कि यो शहदादपुर तै हाला जा रहा। स्कूटर कर ले स्टार्ट। न्यू तो ना ये। हाँ। जड़ा रास्ता जा रहा ना, होगा भी। ए, यो? हाँ। अच्छा, चल आ जा भाई, जल्दी आ जा। जाएगा, न्यू जाएगा, फिर न्यू जाएगा। हाँ, सही, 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 सही। वो चाय लेने के, चाय ठंडी। चाय हम आके पीवेंगे, चाय आके पीवेंगे, मतलब गेल की गेल ट्यूबवैल दबा, ट्यूबवैल चल रहा, चाय उठे भेज दिए हैं। चाय उठे भेज दी। और यो देख लो म्हारी मोटरसाइकिल जो कि पूरे सिंध के दौरे पर, यो हमने लिख रखा रांगड़ साहब, बल्कि इसने बड़ा कर कर लिखेंगे रांगड़ राजपूत। और रांगड़ राजपूत हम तर्जमान हाँ सबके, है जी, कोई भी बिरादरी हो, जाट हो, डोगर हो, गुज्जर हो, मलक हो, शेख हो, कुरैशी हो, कोई सी भी बिरादरी हो, सब न दिखावां म्हारे थारे लोग। पूरे पाकिस्तान में हर जगह खिंडे पड़े, चुगते फिरां। ए यो केले का बाग है इनका, मेन रोड पर। भैंसों का बाड़ा भी दिखाया, खाट भी दिखाई। ये केले का बाग है इनका। यो आम खड़े, यो आम देख लो भाइयो। तकरीबन 25 एकड़ जमीन है इनकी। देख के चलाइए भाई, दिसड़ का गिर जा कदी, देखिए रा, देखिए भाई, देखिए। हैं? चल, तो ये केले का बाग देख लो, बड़ा मुश्किल काम है भाई वीडियो बनाना, बहुत मुश्किल काम है भाई। जड़ा भी जावां, कोई मुंह देवा, कोई नहीं देंदा, पर हम तो भाई दिखावां जड़ा कड़ा जाके अपने लोगों ने, और अपनी बोली में बोलां। तो यो केले का बाग देख लो, मेन रोड पर इस करके और सिंगल है, काफी इलाकों में तो सिंगल होंदे कोनी। गांव इनका गोंदर, गोत चौहान, अग्निवंशी, घर इनका शहदादपुर में है। और यो मेन रोड पर जमीन है इनकी, जो बाड़ा भी दिखाया। और खाट तो भाई बड़ी खाट थी। तो ये केले का बाग देख लो। और जमीन माशाल्लाह बड़ी महंगे आली है, मेन रोड पर। पानी मीठा भी है, ट्यूबवैल भी ला रखा है इन्ना, और नहर का पानी भी है, दरिया का, नदी आला, सिंधु नदी। यो सारा बाग इनका है। ये के गंठे बो रखे? पनीरी। जीरी की पनीरी, फिर बोवेंगे, फिर ये हो जाना, काटेंगे, फिर चौल खावेंगे। तो यो बोवा पानी बहुत पीवा यो। जिब चौलों ने पकावा फिर भी पानी, तो चौलों ना खावा फिर भी पानी। पानी का बड़ा अहम किरदार है चौलों पर। तो यो देख लो भाई, यो केले का बाग, आम के बाग, और ये सोलर पर चला रखा यो अपना ट्यूबवैल। यो ट्यूबवैल देख लो, और चौहान अग्निवंशी रांगड़ राजपूतों की जमीन भी देख लो, बाग भी देख लो, और यो ट्यूबवैल भी देख लो। बाड़ा भी थारता दिखाया। तो कोशिश करके पेज ना कर दो फॉलो, राणा रमज़ान SKR YouTube channel भी है मेरा, बल्कि थारा। फिर हुआ के है कि यूट्यूब चैनल पर भी हम वीडियो और लाइव दिखावां, और फेसबुक पर जो लाइव आ, यो 28 दिन के बाद ख़त्म हो जा, खुदे वीडियो डिलीट हो जा। तो यो वीडियो हम तार का दोबारा पेज पर गेर दां और यूट्यूब चैनल पर भी गेर दां। तो जिन्ना तमाम वीडियो देखनी हो, राणा रमज़ान SKR जो यूट्यूब चैनल है, उन्ना सब्सक्राइब भी कर दो, और यो पेज है, इन्ना फॉलो भी कर दो। तो ये ट्यूबवैल है जो देख रहे हो आप, केले का बाग है यो। क्या हाल है भाई, ठीक ठाक है? अस्सलाम वालेकुम। और भाई ठीक ठाक? ये सोलर पर चला रखा है, पानी मीठा? हाँ, बिलाल नहा ले, नहा ले। माछर तो कोनी उरा? भाई के हाल है? मोहतरम जनाब राव मोहम्मद इकबाल खां, रांगड़ राजपूत, गोत बरा सूर्यवंशी, जो डॉक्टर है दुबई में, दुबई तै सुन रहा है, और जिसका पाकिस्तान में ज़िला खानेवाल, सराय सद्दू ता आगा गांव है जोधपुर, पता नहीं जोधपुर है, पता नहीं जयपुर है, कुछ ऐसा ही नाम है मेरे ख्याल, जोधपुर। बड़ा प्यारा भाई है राव मोहम्मद इकबाल। जो जो भी सुन रहे हैं, सुनेंगे। क्या नाम है तेरा? गुलाम मुर्तजा। हैं भाई? गुलाम मुर्तजा। गुलाम मुर्तजा। और वालिद साहब का नाम? मोहम्मद यासीन। मोहम्मद यासीन, रांगड़ राजपूत। रांगड़ राजपूत। गांव थारा? गोंदर। गोंदर, गोत? चौहान। चौहान। तो ये थारा है यो बाग? हाँ, ये हमारा। अग्निवंश। कितनी है जमीन थारी? ये तो 20 एकड़ है। 20 एकड़। 20 की 20 पै केला है? नहीं। और? 8 एकड़ पै केला, बाकी छोटी फसलें हैं। अच्छा, यानी 8 एकड़ जो है इस पर केला खड़ा, बाकी सब्जी या दूसरी फसल है? सब्जी, कणकी, पुट्टी। अच्छा, अच्छा, यो भी थारी है जमीन? हाँ, ये भी हमारी है, न्यू ईयर की नहर तक। वो नहर तक थारी है? हाँ। तो ये केला थारा है? हाँ, केला ही हमारा। और वो केला किसका? वो बागरानिया का, सामने खासकिलिया का। अच्छा, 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 सही, सही। और यो? यो अराई का। यो अराई का। और यो? यो खासकिलिया का। अच्छा, यानी उरा बराबर मा खासकिली हैं, अराई हैं, मलक हैं और मुख्तलिफ और बिरादरी हैं। थारी है 20 एकड़ ज़मीन, तो 8 एकड़ पर केला है, बकाया फिर फ्रूट यानी सब्जी और छोटी फसल है। तो ये छोरा चा भी लेकर आ गया। ये ट्यूबवैल कद लाया थमने? ट्यूबवैल पिछले साल लाया था। अच्छा, पिछले साल। ये सोलरों पर चल रहा है? हाँ। ना तेल की जरूरत और ना बिजली की जरूरत। कहीं की जरूरत नहीं। यो काम सस्ता है, यो बेहतरीन काम है। तो भाइयो, यो उरा हम आए थे, मोहतरम जनाब राणा शाहिद अली खान रांगड़ राजपूत ने कहा था, भाई म्हारा जो ट्यूबवैल है, बाड़ा है, ज़मीन है, बाग है, उसकी वीडियो बनाइए। तो हम गए थे, हाला चेहलम था राणा मोहम्मद अकरम रांगड़ राजपूत साहिब के वालिद का। तो हाला गए थे, वापसी पर फिर हम राणा मल गए, इब आए उरा, इनकी हमने ज़मीन दिखाई, बाड़ा दिखाया, बाग दिखाया। यो ट्यूबवैल चल रहा, मीठा पानी है भाई। तो यो उरा देख लो, बहुत मेहरबानी, शुक्रिया जी। यो चा भी आ गई है।